भोजन की शोभा थाली से। अब भोजन खूप सुंदर छ, पण थाळी फुटरी वे, चेपारी वे। खायवाळा तरी गाव। पत्रवाळी फाटगी तरी खावणी। ई शोभा छ काय? हाँ? बगिया की शोभा। बगिया की शोभा फूलों से। बगिया की शोभा माली से। मार ज्यादा रोकरोच के? माली से। अब बगिया खूप सुंदर छ, पण देखरेख करेवाळो माळी न वे, तो बगिया शोभा छ काय? छ? छेनी। छेनी। भजन की शोभा। भजन की शोभा नंगारा थाली से। भजन की शोभा ताली से। झगड़े की शोभा। झगड़े की शोभा उबारी से। झगड़े की शोभा लकड़ी से। गाली से। अब लढाई वेरीच ढेर, पण आणू निरा भाटा लकड़ी लढाई वे तो लोक देखेनी। मारामारी चाव। गाळी वे तो कनान सांभळ। नवीन नवीन व्हरायटी गाळी। ससुराल की शोभा। हाँ? ससुराल की शोभा आकड सासू से। ई केरो ना। ई आब्या केरो। ई गोळ घाल। तू गोळ मत घाल। बरोबर कसमा। करे महाराज। जीवन की शोभा। हाँ? जीवन की शोभा। जीवन की शोभा। फुगड्या माणूस। ये मग कोण लागलो माणूस? जीवन की शोभा मीठी बोली से। भेन काय भेन? मीठी बोली से केलो ती? हा, बिलकुल। आप जर मीठो बोल्या तो आता आपण दिनो काचो कियल वाट लगाय। बरोबर। आता जर तू गाळी दिनो तो लोक प्रेमती वाट लगाय की तो। अहो, प्रेम आयचं, लोक ढोबळाती कुठंच प्रेम आयचं। तो जीवनेर शोभा मीठो बोले। बस। मीठो बोल। मीठो बोल। किंमत पडस करते। हा, मनमानी कसेन करो छो, पाणी पियने चालो इतिहास देखा। मनमानी कसेन करो छो, पाणी पियने चालो इतिहास देखा। मनमानी कसेन करो छो, पाणी पियने चालो इतिहास देखा। मीराबाई राज दुलारी, आगमाई एक तारी, ऊंचे माई हरी हरी। मनमानी कसेन करो छो, हाळी रे चालो इतिहास देखा। हा, मीराबाई राज दुलारी, वा, वा। हाते माई एक तारी, मुखे माई हरी हरी। हा। का कोनी बोलो जेर, वा, वा। पाणी पियरे चालो इतिहास देखा। हे राजा रावण ई बलधारी, सोनेरी कोरी लंकापुरी, देवलोक दुनिया सारी। बोला, अभिमाने पायी गुण गाई, रे चालो इतिहास देखा। तर ई कलियुगच एरमाई फक्त आमार दिलीप महाराज केतने जना की एरमाई फक्त अवलाद। एरमाई स। संतती आच लागे। औलाद आच जन्मेला। बस तमार कमाई जाएगी, पिसा जे याडी बापेर औलाद आच, हा, ओन दुनिया मा कुणसी संपत्ती गरज छे। गरज छे। पिसा कामच छे। औलाद आच। बस संतती बनी चाय। औलाद भुकी। म्हणजे ये याडी भुकी। हा। आवाज रे। मजाक कोण मारा? मारा 20 मिनिट लगेच वो। हा। म्हणजे वर थोडा परिणाम वेगळा वेगळा। वेगळे। बस कहा तो हम देखे जात, 100-100 एकरे वाला लोक देखे जात। ओनेर औलाद बिगडगी, 100 एकर कोकरा गमाती। गमाती नी। आणि आता ही औलाद देखे जात, जेर घरी 1 एकर जमीन कोनी ती, ओनेर औलाद व्यवस्थित निकळगी, हा। ओनेर घरात जेर घर 100 एकर जमीन वेती, वो ओनेर सालेती काम कररे। हा। कररे। कररे। ही औलादेरो फरक। फरक छ महाराज। ही औलाद, औलाद फरक छ। करतानी केची की औलाद आच बळा। आच आहे। नाही तर औलाद घणी जात, ही औलाद एक छ की ये जे स्टेजे पर या पंतप्रधान सत्कार होता, याडी बापेर सत्कार करावं। वा। आणि एकच औलाद उच की याडी बापेर कमाई हुई इज्जत धुडेर नाही। धुडेर घालस। ई मनक्या मनक्यारो। ई फरक छ। ई औलाद, औलाद। फरक। फरक छ करता। नटा नटा माळो राजाला, दगावले मासी कला। नटा नटा माळो राजाला, दगावले मासी कला। नटा नटा माळो राजाला, दगावले मासी हा, निलेश जाधव आणि प्रीतम जाधव येने सामुती 101 रुपया बहुमान छ झिलकरी सर। अब धन्यवाद, मा धन्यवाद जनस केतो। हा, झिलकरींच तार नाम न कंचे। हा। बोलो छो रे माती, बोलो छो तर। हा, वाचलं जेच जे। वो स्पेशल करके देवा नाम देवे सर तो बात। म्हणून मार नाम थोडी मालम छ बिचारे। तो एकोणा सर तांडेरो दसरा आग्रहच करताय। केवढं लागू छे? कोण केला? उभय सरपंच राहते 100 रुपया सुरुवातीला। सरपंच काय? हा। केलं। सरपंच सांभाळू लागी। अब दसरा बाबा, दसरा वार बाद से लोक जेर जेर हिशोबे तयारी कर मेले, कोई हळद माल मसालो, कोई बकरा ला मेले। एक धोंडा ला मेले, छोराला निस्ता चिठ्ठी दे देन, चिठ्ठी दे देन, पै पामण। बला लीधो। आजकाल पै पामण भी खतरनाक छ, केरी वाया वे तो 2 दन। लेट जाव। केरी सगाई वे तो 2 दन। लेट। कोई मरगे तो 2 घंटा। लेट। पण दसरा वेर प्रोग्राम भी येतो। 2 दन आंग लेट। 2 दन आंग थाळी येर मा फिल्डिंग लगायवाळा लोक। वो घणे भारी मार। हा, साहेबेन केलो साहेब, वाया नातराम साहेबेन केलो साहेब, एकोणा भाजीर बकेट लाव नी एवढी। कोनी, कोनी, कोनी। एकोणा दाळ वाढ दो नी आम्ही। हा। साहेब बस कपडा खराब है। कपडा खराब हो जाय। आणि दसरा वेर वही वो साहेबेन केलो साहेब छेटी वो हम करला सा। कोनी, कोनी, कोनी। कोनी, कोनी। कस, कस, कस। मारसो पंगतच बेटी। कोण मालम छ, आता जर न दिसायचं मन हाडका माहिती काटायची। हा, लुंगी विटन करच पस। लुंगी विटलच अन पस खांदे परी आलेलच। हा, दसरा जणी को। दसरा होता। अब येर माई फिल्डिंग लगावा लोक, मार घरे घरे माटी दसरा हो किदो, अनु पंगत बेसी वेरी। हा, हा। रस्से वाळेन 4 आना डिमांड छे नी, डळी वाळेन फुल डिमांड छे। डळी वाळेन पकड, अनु वाढतो वाढतो आन कोपरा पाय। जशी मार घरे सामुती दी लोक आये, पगेम पग गुताते न येन पकडन पर जर लेगे। हा। मन वाटलो येन माराचा काही क्रम मन लार लागो तो वोन वो अंधारेम ले जान केले। येर नंतर येर पंगतेम हम बेसरेचा कला हमार सामू देखेस। अब ऊ कला म शेर सामू देखूस, तम फक्त बेठो। बेठो, बेठो। अब वो डळी वाळे कतर डिप्लोमा कर मेले तो वोनेन मार। अरे वा। वो परफेक्ट छ वोनेर डिप्लोमा। हा। पंगतेम हिंडतू हिंडतू वाढतू वाढतू जेसीबी फावडा नाही हात नाकतो। पण उचलाव तर तीच डळी। एक बासवाडी झाडका। हा, आणि एक आतर चुचू कर आतरेन बेटा। चुरचुरन खो। अभी धोंडा पै पामण बला मेलो, ये तर बकरा छेनी। हा। डोकरीन वाटो अपमानेर धंधा, पै पामण से आवगे। हा। डोकरी उठी खेतेम निकळगी। चलगी। खेतेर डुंगरेर काटे पर। हा। डुंगरेर काटे पर जान डोकरी उभरेगी तो परती धनगर मिंडीर खांड लेतानी चले आवे। डोकरीन वाटो याडी बकरा नाही म्हणत चाले मिंडा से मार घरे दसरा। हा, वच। वोन मालम मार धोंडा एक नंबर गुंडा छ। डोकरी धाटी आई घरन, पै पावणे कुकरन कुकलायन मिंडा चोरन ला। हा। डोकरी लट्टा छोडी दी, खेलेन सुरुवात केली। ए याडी केरी रे बेटा। वा। ए धनगर आये हेट। ए होई अरे मारे बाबा। ए याडी करो रे पै पामण कला, डोकरी खेलरी छ। हा, धोंडा केरो खेलरी कोनी, मारी याडी बोलरी छ। तमेन कसा कळता? ई कंजान बेसगो या, नक्की छ काई? 100 टक्का छ कला बेटा। छ कला जो। जो तू। अब ई एकलो न जायचे करन डोकरी ओर कानेम केती, एकलो मत जाय। हा। कोंडानन मसरामेन सोबत लेजो, धनगर भारी कुट रे बेटा। सोबत लेजो। अभी कोंडानन मसरामेन सोबत लेजो, रातेर 11 वाजता घरती निकळे। निकळे महाराज। प्लॅनिंग बनाय। हा। रातेर 11 वाजता घरती निकळे वळा, ई ओनेन केन लगो दोईनी, देखो कला म जाई धनगरे कन। हा। तम जायरो कला मिंडीर खांडेम। वा। धनगरे कनती म गीत बोल्यू। हा रे। गीते मेन तमेन क्यू। हा, हा। जसो जसो म क्यू। हा। वसो वसो प्रोग्राम रबायरो। ये कला ठीक छ। तार हिशोबेती बापू। रातेर 12 वाजता बरोबर धनगरे कन पूचगे। हा। कोंडान मसराम भरागे मिंडीर खांडेम। खांडेर माई। धोंडा चलगो धनगरे कन रातेर 12 वाजता। अबो सट सुते वेरे रातेर 12। चादर पकडन खिचो। खेचना को। धनगर घबरे की, दादा, काय झालं? काय नाही हो, इथं शेत आहे आपले। इथं शेत आहे म्हणे आपलं, आलो होतो म्हणे चक्कर द्यायला, तुम्ही दिसले म्हणे। हो। आलो। ते रात्री रोजडे लई सतू राहिले यार। अबो मिंडीर खांडेम तक तक करे, कना गीत बोलच कला ई। हा। अब ई वेंडेने गीत कु बोला, ई धनगरेन केन लगो, दादा, आता बसलो म्हणे तर तुमचे गाणे चांगले आहे, तुम्ही गाणे म्हणा म्हणे। हा। धनगर कला, दादा, आमचे कशाचे गाणे, तुमच्याच होळीचे गाणे चांगले आहे, तुम्हीच म्हणा। तुमचेच म्हणा। ई कला ठीक आहे, मी म्हणतो। ई बोलरो धनगरे कन, पण केरो मिंडीर खांडेम। हा। अरे आची आची मारो रे टिरी रे टिरी, चिकनी चिकनी मारो रे टिरी रे टिरी। आची आची मारो रे टिरी रे टिरी, चिकनी चिकनी मारो रे टिरी रे टिरी। इदे म केरो कोंडान धोंडा, कोंडा वालो घोडा गाडी वालो नीडा। आची आची मारो रे टिरी रे टिरी, चिकनी चिकनी मारो रे टिरी रे टिरी। धनगर कला, वा, काय गाणं आहे म्हणे तुमचं। काय गाणं आहे राव, आची आची मारो टिरी टिरी। एक नंबर गाणं आहे म्हणे तुमचं। जना ई कला, दादा, गाणं तर चांगलं आहे म्हणे। पण झपकाई जबरदस्त आहे म्हणे। फवारणी झाली म्हणे, आता रिझल्ट सकाळी येईल म्हणे, सकाळी। धनगर बी केन लगे, दादा, त्याच्यातला तो कडवं लय आवडला म्हणे। कोणता? गीदेम केरो कोंडान धोंडा, वटावजो घोडा, दाढीवाळो मेंढा। तोच तर मेन कडवा आहे। ऊ कला, दादा, तोच कडवा मेन आहे। हा, नाही तर कसंही डगरी डागरी उचलली असती आमच्या माणसानं। अब ई व्यवसाय जिमती वेगो, ये बी दाढीवाळो मेंढा पकडे वटाली देन येन इशारो कर दिने, वेगो कला आपलो काम। हा। ई धनगरेन केन लगो, दादा, येतो म्हणे, झालं आमचं काम। हा। ऊ ई कला या। वाटेप चलगो जको होटो परन धनगरेन केन लगो, दादा, हा? सकाळी आपल्या घरी जंक्शन दसऱ्याचा प्रोग्राम आहे म्हणे। मग काय करायचं? तुम्ही या म्हणे सहकुटुंब सहपरिवार जेवणासाठी। वा, वा, हो। परबाती धोंडा लेगो न काट नाको। सारी काट नाको, जिमतिम कर नाको। परबाती डोकरी उठीन तांडेर कोपरा परी आमेली आमंत्रण देन। हा। अन धनगर परबाती उठन केरे, दादा, आपला सगळ्यात मोठा मेंढरू गायब झाला म्हणे। गायब झाला? दिसून नाही राहिला। पण परती दिया वो केरे, ते रात्री टिरी टिरी आले होते म्हणे। त्यानं रात्री 12 वाजता काम केलं राव। नाही, ते आमंत्रण द्यायला आले होते म्हणे, चला त्यांच्या घरी जेवण करून येऊ, भेटलं म्हणजे तो सोबत आणू म्हणे। वा, वा, वा। परबाती धनगर निकळे धोंडार घर जाय सारू। हा, वा। धोंडा 50 लोक जमा कर मेलो आरती ले सारू। हा। अन जे कोपरा समून धनगर तांडे भरारे वोच कोपरा पर्या डोकरी आमेली आमंत्रण दे सारू। शाबास। धोंडार आरती चालू। आरती सुरू। जगेमा कुणा निवांत आरती चालू। आपल्या रीतीनुसार चालली। डोकरी देखली धनगरेन, धाटी जाई। हा। धाटी जाई, येनेर आरती बंद केली, वर कडी खसोडी माई। वा। डाला हेट मुंगी गोकुळ। दोन रातला आरती बंद करो, डोकरी कामेर वात केरीच कला, तम बंद करो। हा। तमार काईच कला। तमार काई, तम खापीन चले आयो। मारी याडी काई केरी देखे लो। ई वर्षम कोनी यार नक्की छ काई कला? 100% आवे। ई कला याडी, 25 साल दसरा कररो छु कला। हावनी बेटा। पण ई नवीन कडी तू कतेती लान खसोडी? हा, खसोडी कोनी बेटा, आज गोकुळून लागच। धोंडान पट्ट्यानी धोंडा कला वेणची काई घटे मेर मुंडी कोई फोकस काई? कोनी, कोनी। जना डोकरी कडवच बटे। हा। काळी घुंगडी वाळे आये रे। काळी घुंगडी वाळ की जशी धोंडा मस्त कामेन लागो। कामेन म्हणजे सारीच गोक दिनो ई। आतर, वजरी, करिया, मुंडी, गोक गागन, त्रिशूळ फेक दिनो वर खटकीट मोठ मार, बारान उबर गो। जसो येरो दसरा वेरो। मेळत छे। धनगर आन, धनगर आताने हुबरे के, धनगर केन लगे, नियाळन देखे। चार लोक थरथर धुजरे, धोंडा, कोंडा, बसरा अन डोकरी। धनगर आताने हुबरे कोण धोंडान केन लोक दादा। 400-500 लोक आहेत म्हणे इथं। हा। पण तुमच्या चौघाच्या शरीर असं भूकंपासारखं लटलट काऊन हलून राहिला म्हणे. जरा ई कला दादा, आमचा देवच तसा आहे म्हणे. हा, आम्हाला कापावं लागतं म्हणे. मागच्या वर्षी म्हणे पूर्ण गाव कापला होता. ओके रे हो. धनगरेन लेवून जेवण बसार दिनो, वनेरोज मटेरियल वनेन कशान कमी वाढत? भरपूर वाढ दिनो. धनगरेन केन लगो दादा, आपलं घरचं समजून हाना म्हणे आता तुम्ही. वा। वही केन लगो, हो दादा, तुमचं काय ना आमचं काय म्हणे. काय, दोस्ताना झाला ना. धापण खाते आणि जातू जातू धोंडान केरे, वा धोंडू हो, तुमचा स्वयंपाक. जबरदस्त स्वयंपाक. वा रे वा, तुमचा चरका नंगा. वा रे वा, तुमचा भिका नंगा. धन्य तुमची सळोई. धन्य तुमचा नारेझा. ई कला काय नाही दादा, सगळं म्हणजे तुमच्याच पायाचा आशीर्वाद. बस तुम्ही आले झाला. खरं सांगू तर यावर्षी कॅन्सल होता म्हणे दसऱ्याचा प्रोग्राम. हो। पण तुम्ही आले म्हणे झाला. झाला, झाला। आणखी एक सांगतो म्हणे पोटातली गोष्ट. सांगा ना काय? यावर्षी घाई गडबड एकच कापला म्हणे. फक्त पुढच्या वर्षी थोडं लवकर या. तुमचा पुरा खांड गायब करतो मी. एक मेंढरू नीट ठेवा. हो। अवलादेन संस्कार आचे तो. गरजेर छ महाराज। छोरा जर कलेक्टर बी होतो, बापेन देखतानी खुर्ची परती हुबो रेन इज्जत देर तयारी लागे तो अवलाद। वा। नाही तर 4000 रुपया महिनाती जर शाळेत घंटी वजावून बापेन बाप केर लाज छुटती वे। काय? बस अवलाद कामी। कामी छेनी महाराज। अवलाद हो। हा। कलेक्टर वेर बाद बी बापेर इज्जत कम न व्हायची तो अवलाद। हो ना, अवलाद कस। हा, बाळूभाऊ राठोड येने समुती 51 रुपया, गुणवंत चव्हाण, काहीच टेम नी। येने समुती 51 रुपया, बंडूभाऊ राठोड, ग्रामपंचायत सदस्य, येने समुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करताना केच की जीवन खूप सुंदर छ, फक्त आचो बनायला प्रयत्न करा। प्रयत्न करो। कहा तो घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश। अवकाश फुरसत छेनी, कना कना आते ती चले जाय, गॅरंटी। गॅरंटी केरी छे महाराज। जतला लागत उतला प्रेम करो, प्रेम करो, जो प्रेम करता है वही जीता है, जो स्वार्थी है वह मरता है। वाह, वाह। अतः प्रेम के लिए ही प्रेम करो, क्योंकि प्रेम ही जीवन का एकमात्र नियम है। करतानी, मन भाई, मन भाई मुरली बजा घनश्याम रे। ओ, मन भाई, मन भाई मुरली बजा घनश्याम रे। मन भाई, मन भाई मुरली बजा घनश्याम रे। तन मन दोना अर्पण। तारे भरोसे तो जीवन। ओ, मन भाई, मन भाई। हा, चालू छेपरे हमार आदरणीय पुंडलिकजी महाराज शिरोडी येने सामुती 21 रुपये बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। खंजेरी बजाव, खंजेरी पूर्ण हनु आपणेती पर धेंद रेवी छ। वसो, हा, गोलू भाऊ चव्हाण येने सामुती 51 रुपया छ। एक नाईक साहेब पोवाडा सारू। धन्यवाद, धन्यवाद। हा, सुनो बंजारा, सुनी गवारी। सुनो बंजारा, सुनी गवारी, तारे बिना कुण करो वारी रे, तेरे दुश्मनों ना मारे, दुश्मनों ना मारे री जानिया, तेरे दुश्मनों ना मारे, दुश्मनों ना मारे री हा, हे चालू विषय प्रिया झिरकरी व नामदेव भाऊ येनेर सारू छ। वंदनाताई नायकड येनेर सामुती 21 रुपया, आशाबाई राठोड 21 रुपया, गुंपाबाई जाधव येनेर सामुती 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करता यात्रा बोलतो मार सेवाला विराम दूचू। बोलता बोलता काही चुकी माफ करास प्रार्थना करूचू।